अरे तेरी के, नावड़ा ही कोनी रे। गुरुजी, के बादळा सागे कुचरणी नी करो के? अब तो नीठे 2 दिन हो गए, तावड़ा निकाळे। के करो? अरे, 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 कीं कोनी यार। इन छोड़ो थे, मैं कोई काम आयो था, बताओ। ए, ए, ले बता, तू के काम आयो? मैं तो यां आयो कि आज आपणे खाणो घरां ही खाणो है, आपणे घरां। थारे घरां? हाँ। खाणो? बहुत बढ़िया यार, खा लेसां, के दिक्कत है? बढ़िया खाणो खुवासां थाने। ए, सब्जी कांई बणाओ? सब्जी? सब्जी के बात करो, तो खेत में ले वो छोटी छोटी काची काची टिंडसी। टिंडसी? हाँ। खा के मजा ही आ जाएगा। अरे यार। जिगर है टिंडसी खाणे? अरे, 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 अब के देखी कोनी यार। यहाँ के? हाँ, हाँ। भाई बणाई बहुत जोर की चटणी खाल के ऐसी फ्राई करके जोरदार टिंडसी बणाई। हाँ। तो जिगर मत आपणे खाणा खा जाया खाणे। कितना बजे आऊँ? कितना बजे, बस 15-20 मिनट में तैयार है खाणो, आ जाए थे। अया? हाँ। तो बढ़िया यार। मौज होगी। मैडम ने लियो। देखी, देखी। क्यों? देखी, टिंडसी के नाम लाळ पड़ण लागी। देखी, देखी क्या टिंडसी? अरे तो जे देखी कोनी, जे तो है मुंडा में जो पाणी आ गयो, टिंडसी को नाम लेता है। टिंडसी ने तळेड़ी देख्या, आलू ले दुकान में। अरे, तू मजाक, तू दिन के मजाक ही मजाक है। हद होगी। अरे, तो मजाक करने की बात है। मजाक की, थारी देख टिंडसी भावे क्यों? अरे, तू तन्ने खुआऊंगा मैं। चल छोड़ो। वो दौड़ बच जानो। चल तो। तेरे कोई काम ही कोनी।